जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। आज के नया ब्लॉग चैनल आप मन के स्वागत है। त संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा कर सब बने बने, हमन बने बने। त संगवारी हो, आप मन ला मैं अपन बबा ल दिखाहा कहे, दादाजी ला। ए हरे हमर बबा। ए, आगे हे। कौन है? वो फोटो आगे हे। हाँ। जय संगवारी हो कना कर। ले, जय जोहार कर दे तो। जय जोहार कर दो। जय जोहार, जय जोहार। ले, जय जोहार हो, जय। जय छत्तीसगढ़ करे। जय सरस्वती दाई, जय दुर्गा दाई। त संगवारी हो, हमर बबा हा बुता करथे, अउ वो ह गे रहिस, कहाँ गे रहे गा, बता तो। कहाँ गे रहे? झारखंड। झारखंड गे रहिस संगवारी हो, ओकर बेटी घर। हाँ। ठीक है? हाँ। अब बुता करथे, एको दिन ये बुता करही तेल बताहा। हाँ। ठीक है? कतका बुता करथे बता दो। तो का बुता करिहा वो डोकरा आदमी हरे। ए, दीदी मन देखी तोला एमा। है गा? दीदी मन देखी। दिखत हस ना? ए, मोर बुआ का ना, झारखंड, बिहार। ऐ? चित्रकूट गे रहे त। चित्रकूट? आमा के पेड़ में। हाँ। मोनी ह बइठे हावय। कोन ह मौनी? आमा के पेड़ म मोनी ह बइठे हे। एती हाथ अलगाए ना, ओह नजर भर के जात ले एती, एती लगाए तो ओह नजर भर के हाथ। त काय काय खात रहू, हाँ बता गा। का खात रहे? रोज के बटर, बटर, बड़का बटर। सब माल हुआ तो टरक टरक जात हे। वो रात रहिस उहाँ? आह, माही झारखंड। राउरकेला जाबे, टाटा कंपनी में। आबे त दइसे गाड़ी भागथे, फेर घुसथे आने। त संगवारी हो, हमर घर बनत हेवय। आप मन ला बताहा कोदई दूध के, हमन कोदई कथन, आप मन इहाँ का कथे बताहा। हम अभी बनाबो हमन बड़ी आलू के सब्जी। त ए तो बनात हवय मोर दीदी ह, त कुछ बोलना चाहत हे? मोर दीदी बनात हे, आप मन। संगवारी हो, ए दो दूध के कोदई बनात हन, देखा। अभी 5, संगवारी हो, 5:20 मिनट कम हे 6 बजे बा। हमर चाची यहाँ बछरू जन्मे हे। गैया, गैया। त ये तो बच्चा पार्टी, बच्चा पार्टी। अउ टूरा नंगरू। मेरी चड्ढी फट गई। और आ, एती आ। ये दे, दे हरिसा हे। क्यों? चल आ, नीचे में खेलबे बेटा। बैठ, बैठ कर दे। ओकर बहनी चल रहे उदास। त बने रहे संगवारी हो आज के वीडियो म, ब्लॉग चैनल म। नहीं होय अभी। अटा जाही, बने झन तू चुरिस भाई, बंद कर। मोरे चार दिन के गे में दू झन मर गे त। मत पर। त संगवारी हो, ये हरे कोदई दूध के, गुड़ डाले रहने म। त काकर काकर यहाँ कमेंट म। त संगवारी हो, लगो अच्छा बताबो, कटोरी वटोरी म ढारही त, अभी तो ठंडा होही, लइका मन खाही। ये दे। दूध के पेउस, पेउस बोलथे कोई कोई, हमन कोदई बोलथन। त लकर लकर कही ते का ला बहा के का, ऐसे का जरा जुड़ात रही। त बने रहे संगवारी हो वीडियो म। कटोरी म ढारत हे, आप मन ला दिखाबो कोदई ला। मस्त लागथे, आप मन ला लागथे अच्छा धनी बताहा कमेंट म। अउ गिलास कटोरी देवा, कोन कोन उठरा मन ला भी मत बलाबे जुड़ा। बलाबे। सालियों में आ गई थे। एको दिन कोदई खाए हस गा? खाए हस? खाए के। दूध के कोदई खाए हस एको दिन? का कथे हो? दूध के कहा तो है, कोदई खाए, दूध के कहा तो काल के भी तो यही से था। हाँ, काल के। हाँ। ये घर में आए त कहा था। कहे बात दे रहे से वो काल। हाँ, त। ते गाय के पता नहीं चला ते कहाँ है रे? अरे, तू जो इसका रहा, चार आ, ये दे हदरही खात हे। दो हजार जबड़ हदरही अउ गुरे के देखा दे। अउ दौड़ी जाती घर में का। अउ हेरन नहीं पाते, खाता रहे चम्मच, चम्मच, चम्मच। तो संगवारी, हमर बाबा हत्ती बुता करथे, पैरा वैरा ढोथे, आप मन ला दिखाबो काक दिन। हम जुड़ा पाही दगा, हमर लइका हे, चुप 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 करही। You, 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 you. ओई मन घर, तुमन घर के तो दूध हे। खा तो रहे रे। तो कोदई नहीं बन जाती ना, दूध दे का? खाए तो रहे। ए। गरम हे। गरम हो गया। ये देख। तो बने रहे संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, आज के दिन में इसने कौन कौन डोकरा बाबा मन पैंट शर्ट पहिनथे बता। हमार बाबा तो पहिनथे भाई पैंट शर्ट। आज के डेट में काकर काकर बाबा मन पैंट शर्ट पहिनथे बता। हमार बाबा पहिनथे। हमरो बाबा पहिनथे। लगातार कौन काम करथे, पता नहीं। अउ काम भी करथे एकदम फुल। कोन इसने बड़ी ला भिगो के फ्राई करथा, कमेंट में बताहा आप मन कैसे बनाथा सोयाबीन के बड़ी ला। हमन तो पहले ला भिगो दे रहे मैं हा, ओकर बाद ह भीग गे रिहिस पूरा मस्त, एकदम बड़े बड़े हो गे रिहिस, पूरा पानी में भीग के। ओकर बाद तेल में दे फ्राई करत हा, ओकर बाद में डालिहा दे लहसुन फोरन, लहसुन प्याज मेथी वेथी के तड़का लगाहा। एदे आलू भी डालत हा, एदे हे आलू। त आप मन कैसे बनाथा सब्जी ला बताहा। तो संगवारी हो, एदे मैं ह बड़ी ला तल डारे मस्त लाल। एदे मन एकर से दू ठा डोहारत हे बड़ी ला। सब्जी ह बनत ही, त आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, मोर आलू बड़ी के सब्जी कैसे लागत हे, कमेंट में बताना। त संगवारी हो, कौन कौन आलू बड़ी, मतलब सोयाबीन के बड़ी अउ आलू काकर काकर फेवरेट हे, तेला बताना। काकर काकर आलू बड़ी फेवरेट हे, बताहा। सोयाबीन के बड़ी और आलू हमन के अच्छा लागथे भाई, हमन ला तो।